जी इन वक्त असी मज़ार कायदे मौजूद आयूँ जिते पाकिस्तान पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी के अगवाणीअ में अॼु जो काफ़िलो आहे लॉन्ग मार्च शुरुआत थींदो। कुछ ही घड़िन खां पोइ ही लॉन्ग मार्च हितां शुरू थींदो। अॼोके हिन लॉन्ग मार्च में मर्द औरतूं जियाला जियालियूं तोड़े जो सिक्योरिटी जेका है उहा पीपल्स यूथ जी आहे उहे हिन काफ़िले सां गॾु हलंदा। ही काफ़िलो तक़रीबन 8 खां 10 ॾींहंनि जो सफ़र तय करण खां पोइ इस्लामाबाद पहुचंदो। 35 जेके नंढा थोड़े वॾा शहर जेके आहिनि उहे तय करण खां पोइ ही काफ़िलो इस्लामाबाद पहुचंदो। हिन वक़्तु असांजी ॻाल्हि ॿोल थी आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जा अॻवान हुजनि कारकुन हुजनि तोड़े जो सिक्योरिटी में जेके पीपल्स यूथ जा अॻवान आहिनि उन्हनि सां असांजी ॻाल्हि ॿोल थी आहे। उन्हनि जो चवणु आहे त जियाला जेके आहिनि उहे मुकमल ऐं फुल चार्ज आहिनि। बिलावल भुट्टो ज़रदारी जे हुकुम खे लबैक कंदे ही जेको आहे सो अॻिते वधंदा। सिक्योरिटी जे हवाले सां मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त पुलिस ऐं रेंजर जी सिक्योरिटी त बीठल आहे रोडनि ऐं रस्तनि ते। मेन जेके पीपल्स सेक्रेटरीट खां रस्तो जोड़ियो वियो आहे जितां अंदरि माण्हू दाख़िल थी सघे थो। बाक़ी कंटेनर रखी करे बंदि कयो वियो आहे। मुकमल रोड ऐं रस्ता पुलिस ऐं रेंजर्स जेका उहो पार बीठल आहे। हिननि जी पंहिंजी सिक्योरिटी आहे जेका पीपल्स यूथ जी जेका हिन बिलावल भुट्टो ज़रदारी जी गाड़ी सां हिन काफ़िले सां गॾु जेका आहे उहा हितां निकिरंदी। बहरहाल हिन वक़्तु कारकुननि जे अचण जो सिलसिलो जेको आहे उहो अञा बि जारी आहे। जी।